चोपड़ा अंकल, रुक तो एक कनी। हाँ, बता बेटा, का बात हे? चोपड़ा अंकल, ते तो चेमिस्ट हस ना? हाँ बेटा, हाँ तो। फेर ओला चेमिस्ट नहीं बेटा, केमिस्ट कथे। अच्छा, ओला केमिस्ट कथे। चल ठीक हे चोपड़ा अंकल। पप्पू, बताओ, दुनिया में कितने देश हैं? सर, एक देश। अच्छा, कौन सा है बेटा? सर, दुनिया में एक ही देश है, भारत। अच्छा, तो फ्रांस, इटली, जर्मनी, पाकिस्तान, ये सब क्या है? सर, वो तो सब विदेश हे। बड़े, मोला तोर से ना एक ठो बात पूछना रहिस हे। पूछ ना छोटे, बेझिझक पूछ, का बात हे ते? हाँ, त बड़े, मोला ना क्रोध अउ गुस्सा बिकट आथे बड़े, मोला ओमे संयम करना हे, का करों बता तो। एकदम सरल छोटे, साड़ी के दुकान खोल ले। बड़े, साड़ी के दुकान खोलहूँ त मोर गुस्सा कइसे कम होही? ए यार छोटे, जब साड़ी लेवइया आही त ए साड़ी नहीं ओ साड़ी, ओ साड़ी नहीं ओ साड़ी, ओ साड़ी नहीं फेर ओला देखा, अइसे कही ना त धीरे धीरे तेहा गुस्सा तोर कम हो जही। पर तोला तो साड़ी बेचना हे, त का मतलब गुस्सा करके? ए पप्पू, रुक तो यार। हाँ, काय गप्पू? यार, पेपर में अजीब अजीब से निबंध आए रहिस हे, कौन से निबंध लिखे हस यार ते ह? मैं आलस्य के ला। आलस्य के निबंध कइसे लिखे हस पप्पू? अरे यार, ओमे लिखना का हे? पूछे रहिस हे ना निबंध में कि आलस्य क्या है, त मैं तीन चार पत्ता ल छोड़ देंव कोरा, अउ आखिरी पेज में बड़े बड़े अक्षर में लिख देंव कि इही ह आलस्य हे। छोटे, तोला एक ठो बात पूछों? हाँ बड़े, पूछ। एक झन गंजा के सिर म दू ठन बाल रिहिस हे, अउ वो दूनों बाल में प्यार हो गे रिहिस हे, फिर भी उखर शादी नी होइस। काबर नी होइस होही, बता? शादी काबर नी होइस होही? शादी काबर नी होइस होही? अरे यार छोटे, तहूँ अतको ल नी जानस। बाल विवाह कानूनी अपराध हे। पप्पू, आज मैं तुमसे एक सवाल पूछूंगा, उसका जवाब देना। ठीक है सर, पूछिए। हाँ, त बता, मैं तोला दू चॉकलेट दूहूँ, ओखर बाद अउ दो चॉकलेट दूहूँ, ओखर बाद अउ दो चॉकलेट दूहूँ, त तोर मेर के ठो चॉकलेट हो जही? सर, मोर मेर सात चॉकलेट हो जही। पप्पू, सवाल ध्यान से सुनो। पहले मैं तुमको दो चॉकलेट दूंगा, उसके बाद फिर दो चॉकलेट दूंगा, उसके बाद फिर दो चॉकलेट दूंगा, तो तुम्हारे पास कितने चॉकलेट होंगे? सर, मोर मेर सात चॉकलेट हो जही। अच्छा, चलो, मैं तुम्हें दूसरे उदाहरण देकर बताता हूँ। पहले मैं तुम्हें दो सेब दूंगा, फिर दो सेब दूंगा, फिर दो सेब दूंगा, तो तुम्हारे पास कितने सेब हो जाएंगे? सर, मेरे पास छः सेब हो जाएंगे। अच्छा, सेब छः हो जाएंगे तो चॉकलेट सात क्यों? सर, का हे, मोर पास पहिली से एक चॉकलेट अउ हे ना। सर, आपसे एक सवाल पूछना है। हाँ, पूछ पप्पू। हाँ, त सर, मोला सवाल ये पूछना हे कि शून्य के खोज ला आर्यभट्ट करे हे, अउ आर्यभट्ट के जन्म कलयुग में होए रिहिस हे, त ओखर से पहिली द्वापर में 100 कौरव अउ त्रेता में रावण के 10 सर के गिनती कोन करे रिहिस होही?